मैं ह का? हाँ। नांगर जोते जात हँव। ले। ये पंडित के अइसने टेड़गा टेड़गा गोठ मोला अच्छा नहीं लगे। तो तोला मालूम होना चाहिए पंडित के का काम बूता रथे ते ह। या, सही बात हे जी, थोकन पूछे मोरो से चूक। हाँ, पछवा गे रहे, तेकरे नहीं सुनाई सो। हाँ, सुन ले पंडित महाराज। कैसे? कहाँ जात हस? मैं? हाँ। कका कहे जात हँव बा? का कहे जात हस? अब काकर भैरा हस गाड़ी? ले। का मोर सुने बर कान के गलती हे, का एकर जुबान के गलती हे? हाँ। कहाँ जात हस बने बता न पंडित? मैं का? हाँ। कत्था कहे जात हँव बा, कत्था कहे ला। देखत हस, पहली कका कहे बर कह दिस, अभी कत्था कह दिस। ए, पंडित महाराज सुन ना। ओए। बहुत दिन हो गे मोरो घर में ना। हाँ। कथा कहवाहूँ कहिके विचार जमाए हँव। तो बहुत बढ़िया बात हे बाबू। त कतेक दिन के बाद म ठलहा होबे? मैं? हाँ। मोर कथा 4 तारीख तक बुक हे बाबू। अच्छा, बुकिंग वाला पंडित हे? हाँ, बुकिंग वाला पंडित हे, 5 तारीख के खाली हे। ए पंडित महाराज। कैसे? मैं ये बुकिंगेच वाला पंडित ला खोजत खोजत आवत हँव। हाँ, वैसने पंडित हे, बहुत एकदम सस्ता हे। तैं जानत हस पंडित महाराज, हाँ। मैं गरीब आदमी, मोर घर के कथा ला ना, हाँ। बिल्कुल कम खर्चा। एकदम चिटिकन खर्चा। हाँ, त ले त फेर मोर इहाँ ना 5 जनवरी का आबे। सुन ना बाबू, हाँ। मोरो आए जाए टिकट भाड़ा खर्चा थोड़ा लिख के रख लेते कहा। सुन न पंडित महाराज, मैं वैसने इंसान नो हँव, तैं खुश हो जाबे, अतका कन चढ़ोतरी करहाँ, आए जाए के खर्चा देहाँ, लेकिन मोला एक बात बता। कैसे? ओ कथा म का का सामान लगथे, एला बताबे त लिख लेतेंव। ऐसे? हाँ। ज्यादा काहीं नहीं लगे बाबू। हाँ। कथा पूजा के सामान ला किराना दुकान में मांगबे तहन दे दिही। हाँ, त ले भई के त 5 तारीख के आबे। ले न त मोरो कहीं ले सुन ले काट के नहीं। ओहो, ले पंडित महाराज के सुन ले के धर ले बता। ज्यादा काहीं मत चढ़ाबे गा। हाँ। प्योर दुबराज के चावल 1 कुंटल चढ़ा देबे चिट्टी। कतेकन? 1 कुंटल। अउ चिटिच कन कहाथे, मैं कहाथों एक आध किलो कही के, तो 1 क्विंटल कथे। ठीक हे पंडित महाराज, व्यवस्था करके चढ़ाहाँ, ले मैं अब जात हँव। सुन न गा। आय? ओकर संग अब चावल ल तैं चढ़ाबेच करत हस। हाँ। अब 50 किलो राहर के दार चढ़ा देबे चिट्टी कन। का दार? प्योर राहर के दार ये क्षेत्र के। ऐसे का हो, हमर क्षेत्र में खंडा दाल राहर के बेचाथे ते नहीं चले? वो नहीं चले, पंडितिन के टोटम करथे हो। ए दे, चढ़ोतरी चढ़ाए, दान पुण्य करे, पंडितिन नहीं खा सकी, तहू बेकार हे। हाँ। ले ठीक हे पंडित महाराज, 50 किलो प्योर राहर के दारी मूंगी ले क्षेत्र चढ़ाहूँ। ये दे सुन ना बाबू। अउ बाचे हे? तोर घर में होही छोटे मोटे बछिया चढ़ा देबे चिट्टी कन। का चीज? बछिया। हाँ, एला तो 16 आना बने कहे पंडित महाराज। कैसे बतावँव? कैसे? मोर घर एक ठा गाय, एक ठा बछिया हे। हाँ। गाय ला चढ़ा दे तो बछिया हर खोजही। हाँ, हाँ। बछिया चढ़ा दे, गाय खोजही। ठीक। तेकर गाय बछिया सुद्धा लेके भी बनही। अउ अच्छा बात हे बाबू, वाह गा पंडित महाराज, मैं जान रहेंव तोर चाल ला। कैसे? मोर आधा एकड़ खेत हे ना, हाँ। ओला बेचवाए के चक्कर में हवस। अब हम जान लेंगे कि कंजूस हम कथा नहीं खवा सकते। एमा का कंजूस के सवाल हे? ले कथा अभी कैंसिल हे। गाय पास रखा जबरन मोर। खड़ा हो तो पंडित, भारी सुंदर कटिंग वाला बंगाली पहने। ऐसा बंगाली पाकिट नहीं मारे हो। ए पंडित। कैसे? सब थुक थुक के देखत रहे। कहाँ जात हस? मैं? पंडित ले का काम हो? कथा पूजा के। अच्छा। अब काकर घर जात हँव? काकर घर? खास करके निमंत्रण हे सरपंच घर। अच्छा, अच्छा। हाँ। ए पंडित, तोर नाम का हे? मोर? हाँ? ऐसे ठ अक्षर में निकले रहिस ना, तो नाम हे का ठग्गू पंडित, ठग्गू पंडित। हाँ। अउ तोर गाँव कोन गाँव हे? मोर गाँव? हाँ? मोला ठहरना हे, मोला। एकर गाना दो ठे मस्त मस्त। मोर नाम हे चिरईपुर गाँव हो, चिरईपुर गाँव। अच्छा, तोर गाँव के नाम चिरईपुर? चिरईपुर। अच्छा, पोस्ट कहाँ पड़थे? कौवाजी। जिला? सुल्तानपुर। थाना? तो का कथे, भुला गेंव। अब बताओ। तेकर राज जरूर ना घुघुआडी होही। भारी पंडित हे, तइसे लागथे। हाँ, कैसेट के माध्यम से पूरा छत्तीसगढ़ जानथे, 18 साल हो गए पंडित करत मोला। हाँ, हाँ, काबर तोर चंदन ह बतावत हे। हाँ, दू दिन के चची रहा करथे। लइका लोग पर तो भारी माहिर हूँ। अच्छा। लइका लोग पर भारी माहिर? भारी माहिर हूँ। पर मैं हाथ देख के नहीं बताऊँ। तो काय देख के बताथे? गोड़ देख के बताता। अच्छा, अच्छा, अच्छा। भाई, एक ठो बात हम मन पूछबो। एक ठो बात? हाँ। कई ठो बात पूछ सकत हो, उल्टे बता देता। अच्छा। हाँ। ले बैठ। नहीं, धोती सना दे। बैठ ना, कुर्सी लगे रे। यहाँ पंडित के धोती पाछू ल कार बना के जी। कैसे कर ले, कैसे नहीं कर? ले पूछा था पंडित। पूछ, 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 पूछ। मोर कोनो नइ संगवारी, ए पंडित। कैसे? कैसे तुमन पूजा के साथ हम माहौल में मारे कुछ करो? पंडित। अभी पूछे तूने को? हाँ, हाँ। जब पूछ, पूछ, जाके पूछ, टाइम हुआ। एक तो आचार। एक ठन कुआं है ना, हाँ। छलका मार के चार ठन कुआं ला भर दिस। अउ चार कुआं मिल के एक ठन कुआं सुक्खा पर गे, त नइ भरे सकिस, का बात हे पंडित? ना, का छोटे छोटे बात ला मोला पूछथव? खाली बता दे। ए, मोर बात हे के खाली। हाँ, हाँ, ले बता। वही ते बता दे हम। हाँ, ले ना तो सुना। हाँ। सुना था, ले। तुम सुना दे, नहीं बता सके कहा तू दोनों झन। ले ना तो, हाँ, हाँ। कहा था। ले। का मैं छोटे मोटे पंडित हूँ। हाँ। ले, ले, सुना दे, सुना दे। तू समझा तो वो नहीं बता सके कि सुनाओ, सुनाओ। हाँ, का मैं छोटे मोटे पंडित हूँ। सुनाबे कि उसने से उसने कहा वही बात बतावत हो, का मैं छोटे मोटे पंडित हूँ। त काहीं नहीं जाने। कैसे? त ढोंगी अस लुटेरा। ए, ऐसे पंडित मन का कथे जानथस? छान छान के पानी पीथा पंडित मैं भारी, अपन मुंह में करे बड़ाई अउ जर जर के खाए मार हो जाए। कभी कभी। कभी कभी। पुरखौती आ रहा हमारा तो। लेना बता दे, जाना तो बता दो। एक ठन कुआं ह कोन ए जानथस? कोन हे? बाप हे बाप। कैसे? चार ठन कुआं, चार ओकर औलाद। औलाद हे। तो बाप ह भले गरीब रही, जेकर चार औलाद रही, हाँ। कैसनो करके मेहनत करके, बनी भूती करके अपन चार झन ल पाल के तैयार कर दे। हाँ। बाढ़ गे, शादी बर बिहाव बिहाव कर दिस। बहू ले आइस। नाती नौतरा हो गिस। हाँ। अब वो बेचारा सियान हो गे। सियान हो गे, कहिथे, "बेटा हो, जतका जमीन हे, ते चार हिस्सा कर लो, 3-3 महीना रहूं, 12 महीना मोर बाहर रहिके दिस।" त डोकरा ला देना चाहे। बड़े बेटा घर रहा, का, का, हमरे छमरे घर खाथे, अपन छोटे बेटा घर नहीं खाती, वो मंझला घर नहीं खाती। त बाप ह कोनो दिन खाए, कोनो दिन लांघन रहे। लांघन रहे। त बाप ह दुख मरे।